अल्लाहु आमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि बारिक वसल्लम। आमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल। अबा निकाह जी सुन्नत पूरी थी। तव्हां सभिनी खे बाबा निकाह जूं मुबारकूं हुजनि। ख़ैर मुबारकूं बाबा, तव्हां सभिनी खे तव्हांखे मुबारक हुजनि। घोट तव्हांखे बि बाबा लख लख मुबारक हुजनि। वाह कहिड़ो ई दादा घोट अथव घोट। अरे मां सदको या मुंहिंजा मिठा बच्चा मुबारक हुजनि घोट राजा मुबारक हुजनि। दादा अव्हांखे बि मुबारक हुजनि। ख़ैर मुबारक बाबा। बाबा तोखे मुबारक हुजनि। ख़ैर तव्हांखे बि मुबारक हुजनि। दादा हिते सभु मौजूदु आहियूं हिन ख़ुशी में, पर जेकॾहिं नाहे त मुंहिंजो जिगरी भाउ मुंहिंजे